శ్రీ ఆంజనేయ స్తోత్రాన్ని పఠించినా లేదా వినడం వల్ల అనేక లాభాలు కలుగుతాయి ఆంజనేయ స్వామి యొక్క పఠించడం వల్ల భక్తిని ధైర్యాన్ని ధీరత్వాన్ని ఇవ్వగల అత్యంత శక్తివంతమైన స్తోత్రం అయితే ఆంజనేయ స్వామిని తలుచుకుంటూ ఈ స్తోత్రాన్ని పఠించిన వారికి మనసు ప్రశాంతమవుతుంది మరియు శారీరక మానసిక ఆరోగ్యాన్ని మెరుగుపరుస్తుంది ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల దీర్ఘకాలిక వ్యాధులు మరియు ప్రతికూల శక్తులు భయాల నుండి రక్షణ కూడా లభిస్తుందని నమ్ముతారు ఈ స్తోత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో పఠించిన వారికి విజయాలు చేకూరుతాయి మనం భక్తి శ్రద్ధలతో ఈ స్తోత్రాన్ని పఠిద్దాం విజయాలను అందుకుందాం రం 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 రక్తవర్ణం దినకరవదం తీక్షదంకరాళం రం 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 యీజం గిరిచలనకరం కీర్తి పంచాదివక్ం రం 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 రాజయోగం सकलशुभनिधिं सप्तवेतालं भेद्यम् रं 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 राक्षसां तं सकलदिसयसं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशम् खं खं खं, खं कल्पवृक्षं मणिमयमकुटं माया मायास्वरूपम् खं खं खं, खं कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम् इं इम इं इम सिद्धियोगं नतजवसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्याप्रकाशम् इं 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 चित्सरूपं सकलदिषयसं रामदूतं नमामि साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षम् सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयम् सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपम् सं सं सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि हं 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 सरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम् हं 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 अन्तरात्मं रविशसिनयं रम्य गम्भीरभीमम् हं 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 अट्टहासं सुरवरनिलयं ऊर्ध्वरोमं कराळम् हं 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 हंस हंसं सकलदिसयसं रामदूतं नमामि ना वीडियो कनक के लैक्ति षेर् चिन् सब्स्क्रैब्दी